या भितर धर अखाड़ दिन पशि माछ पूरे दिया देलु केत बड़ गातर पशि बाट ही ना बाहर कहीं ता भितर पशुलु कहीं पशुलु हाँ कहीं पशुलु भितर आनिक आसे बाल्टी गोटे आनिक आसे बाहर तू रसे बाल्टी आसु बाल्टी तो आस बाहर रही था से कहीं पौला भितर बाल्टी आणुची रही था दिल गोटे बाल्टी से बाल्टी आणुचु खाली बोबोजी खाली रम बाल्टी आणुची देलु आउटा तार ये बुलूची तार देलु बाल्टी देलु ठेंगा दे हुड़िया से बाल्टी पूरे दे बाल्टी दे ना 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 तू आसना बाल्टी वाला भीतर पशि पार बाल्टी पशुनि बा बाल्टी पशुनि बा ना बा छोट बाल्टी गोटा दौनु ए बाल्टी पशुनि बा बाल्टीटा पशिलानी अखाटा बंधा है अखा भितर पशिजु भलरे भलरे भल आसबू ना ना थी तो राति आसिल बिलेटा पशि बाहर करदे टे उपरको आसे उपरको आसुनु राजेश बा सजबाज हो टाइप चढ़ी आसे यहीटा चढ़ी मु बाल्टी पुराऊली बाल्टी पशुनी बिले पशि कहीं बोलला भितर या भितर धर अखाड़ दिन पशि माछ पूरे दिया देलु डरी जाऊँ भितर बस भितर बस भितर प बाड़ी उठे दे डरी जाऊ हां भितर पशुन ता भितर बाड़ी धरी पारि बाड़ी धर कौन भितर बस से कुआड़ जाऊँ आ भितर प डरी जाऊ हाँ हाँ चाहिए हाँ हाँ धीरे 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 देना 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 डेई बोइला डेई पड़ुची बा आइला एत बाट आई चले ठाकुर ने भीतर जागा हो हां हां रो आ डेई पड़ुची ठीक ना आइला डेई पड़ी तारा देलु बाड़ी देलु भीतर न पसी भीतर पसी आसु देखि देबी हमर एबे बिले उधार चलछि भीतर प हां हां बिलेटा हमर गली पड़छि एठी वो बाड़ी देलु ना से बाड़ी दे बाटा गली पड़ि बा से डरी गेला गोड़ फोड़ कहि गेलानी तीनटा चंग रे जा नहीं त मान है से बहुत ही हो आ भीतर प आ से आ भीतर का सुनु बाहर के दिबो हां भीतर का तो भीतर प हां भीतर प भीतर बस अनु जोगना भीतर बसुनु हां हां भीतर प भीतर प कुआड़ जाऊँ हाँ ना बा डेऊँ यार भितर पशिया बेले भितर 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 भाई एबे पशि जाते पशि आराम टेक प हाँ प आगे जा भीतर जा भीतर जा भीतर जा भीतर जा देखुना
ऊपर कहीं होउची भीतर को जाऊनु सेठू अखा धरी टेकी गए अखा धरी हबो कोन अखा जाकी गए हबो नि बा ओजन अछि ना बिले भीतर जाऊनु अखा रे बसी गला भाई अखा जुगा अखा जुगा भीतर जा एबरा गली गला पे आ भीतर बसुनु ऑफिस के पहुंच जाऊ आ भीतर बसुनु जा भीतर पो भीतर को सुनो हां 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 एरिया पदा भीतर लागू जीवरा झुड़ी फुड़ी बांधे झुड़ी में हबोनी छोट बाल्टी बड़ा दरकार एते समय है बंग ना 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 से उठे से पसी जाई तेरा ए कुड़ा पड़े पळैला